अस्सलाम वालेकुम दोस्तों, तकरार ड्रामे जी नई अपडेट तव्हांखे ॾींदा हलूं। तकरार ड्रामो छा बंदि थी वियो आहे या उन ते बैन लॻी वियो आहे? छाजे करे तकरार ड्रामे जी किस्त राति खां वठी किस्त नथी अचे? छा वजह आहे, कहिड़ी वजह आहे? हीउ ड्रामो कॾहिं हलंदो या हलंदो बि कोन या बंदि थी वियो आहे? इहा अपडेट तव्हां सां शेयर कंदासीं। इन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसी हीअ अपडेट ज़रूरु ॿुधंदा पूरी दोस्तों। ऐं थी सघे त उदासी टीवी यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब करे छॾींदा। दोस्तों असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, तकरार ड्रामे जी राति किस्त अचणी हुई लेकिन न आई। मुहबतनि जी माग ड्रामो हली पियो आहे लेकिन हुनजी किस्त न आई। इन जे करे दोस्तों तकरार ड्रामे जो 1-2 महीना पहिरियों बि ईअं बंदि थी वियो तकरार ड्रामो, ऐं हफ़्तो पूरो उन जा एपिसोड न आया। हाणे बि दोस्तों इन जी रिकॉर्डिंग जो मसइलो आहे, थोरो रिकॉर्डिंग लेट थी वई आहे इन जी, ऐं इहो थी सघे थो हीअ हफ़्तो मतां न अचे, अॻे हफ़्ते में सूमर खां वरी स्टार्ट थिए। थी सघे थो राति किस्त मतां अची बि वञे। तव्हांखे अपडेट ॾींदा हलूं दोस्तों। तव्हां इहो टेंशन न वठो त हीउ ड्रामो को बंदि थी वियो आहे या इन जे मथां को बैन लॻो आहे या हीअ आख़िरी किस्तूं हुयूं। ईअं न आहे, ड्रामो अञा काफ़ी किस्तूं रहियल आहिनि। 100-200 किस्त अञा हलंदियूं आहिनि ड्रामे जूं किस्तूं, अञा अध ते पुॻल आहे ड्रामो। बहरहाल हीअ सिर्फ़ु रिकॉर्डिंग जे करे ड्रामो बंदि थियो आहे। जीअं बक़ाया किस्तनि जी रिकॉर्डिंग मुकमिल ऐं एडिटिंग पूरी थी वेंदी ऐं पोइ वरी ड्रामे जूं किस्तां स्टार्ट थी वेंदियूं। छाजे करे ड्रामो एडिटिंग ऐं रिकॉर्डिंग जे करे थोरो टाइम वठंदो आहे। हीअ वॾा सोप सीरियल हूंदा आहिनि, इन्हनि जूं किस्तूं घणी हूंदियूं आहिनि। इन जे ई करे असांखे ॾींदा इजाज़त, सब्सक्राइब ज़रूरु कंदा। ख़ुदा हाफ़िज़।